दुश्मन का। जिस नाम सेवालाल था वो। वा, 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 वा। वो एक पृथ्वी का मोल। सेवालाल महाराज की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। गुरेश्वर। तो प्यारे भाइयों, कोई आवाज न करते हुए शांत चित्त कार्यक्रम सामळो। आणि बडे दूरेती हमारे गुरुबंधु सुखदेवजी महाराज एनोर सुद्धा कार्यक्रम आपण सामळेन मळेवाळो छ। तो सारी सहकार्य करो, हैसेन विनंती करतो हो कार्यक्रमेन सुरुवात करे, सुरुवात। तोले हाक मारू बापेरी। चराचरे वास करेवा। वा, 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 वा। चैतन्य बुद्धि आदिमाया शक्ति। हा। पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल बापू। वा, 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 वा। एनु हृदय वंदन करतो हो। सेवा भाईने वंदन करू छु। भजनेन सुरुवात करे, सुरुवात। करे। आजो, आजो रे भाया बोलादी, आजो। बापत। हो। सेवा भायार गजर किदे। हाव रे। काई छिजा पर किदे। वा, वा, वा। काई याडी हमार मुंडो दाब मेली। मुंडो पेक दाब मेली, भजन काई गंध आव का ना? हा। हाव। सेवा भायार गजर करो। हा, मोकळे मनेती करो। मोकळे मनेती गजर करो। वा, वा, वा। हा। बोलो सेवालाल महाराज की। जय। सती सामकी मातोसरी की। जय। करताणी केर। Hello, hello. आज सेवा भायार चरित्र हमेन गाईर छ। वा, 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 वा। हा, 285वी आज, हा, 285 जयंती आज सारी मनारे छा आपण। वा, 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 वा। तम हमत कोनी, हर प्रांतेर माई, हर तांडेर माई, हर शहरे माई, वा, वा, वा। प्रत्येक सिटीर माई आज हाई उत्सव मनारे छा। वा, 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 वा। करताणी, हा, कार्यक्रमेर सुरुवात, कार्यक्रमेर। Hello, hello. सात पिढी भीम सात पिढीती चालू आवछ। वा, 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 वा। संपत। हो। सेवा भाया केगो। 14 पिढीला केलागो खोटा मुंगरीम सद्यू। कतरा? 14 पिढी। 14 पिढी तोळी। हाव। पण करा। राम आरो जना गजर करे जना। सत, दया, धर्म, लीनता। येई गळेती रेणो। सेवा भायान शरण जाणू। भवसागर तर जाणू। मार गोरमाटी समाजेन को। वा, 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 वा। हा। सत, दया, धर्म, लीनता। ये चार वाते मार समाजे कन रिय। हा। 14 पिढी तोळी सत रिय केलागो। वा, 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 वा। तो सात पिढी समाय, सात पिढी मा। सात पिढी। Hello, hello. काई भानगडी? हॅलो। हॅलो। आवाज कमी राख रे। चालो तो प्यारे भाईयो, हा। सिटीर मामलो छ। वा, वा, वा। हा। खेडा गामेर माई धंदा काही भी। हाव। तो कमी आवाजेर माई आपण कार्यक्रम करेर छ। वा, वा। करताणी जननी ऐसा पुत्र जेनी दाता शूर या वीर। वा, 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 वा। नहीं तो मैया वाज भली केली। नहीं तो मैया वाज भली। वा, वा, वा। प्यारे भाइयो, हो। हमार सेवा भाया सरको लाल। हा, जन्मे माज। जन्मे लाई मारी याडी। वा, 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 वा। वसंतराव नाईकेन जन्मे लाई मारी याडी। हा, हो। ये अनुसया येच। हा, सामकी माता येच। वा, पार्वता बी येच। धर्मणी याडी येच। अरे वा। करताणी केर छ। मार भीमा नायकेला 12 वरस वेगे वाह्याला। संतती तो खूप छ। हाव। पण संतती छेनी। वा, वा, संपत्ती खूप छ। हा, पण संतती छेनी। हेर करता दोई जणा मित्र विचार कीदे। आणि भीमा नायक ठाम मलेन माई विचार कर लिदो। अरे वा। अरण्य वनेर वाट धर लिदो, वाट। बेटा सारू रे हात पकड रे। बेटा सारू रे। मार भीमा नायक तपेन बेसगो। आणि असो कठीण तप देखताणी चिंता पडगी देवाला। स्वर्गेर माई अहंकार माजगो। असो कुण विय के लागो, ई तप कररो छ। हा, देवी देवतार गादी डगमगायला लागी। जना स्वर्गेर माई अहंकार माजगो, अहंकार। देवी हरी। कसे सारू तपेन बेसोती के लागो। काई जावा बेटा के। संपत। आछो लाल जर जन्मेल नाय रे। वा, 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 वा। देखो नी। हाव। वसंतराव नाईकेन जन्मेल नाय रेती। मार फुलसिंग नाईक। हा। 6 महिना पोवरार वारी किदो। वा, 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 वा। 6 महिना पोवरार वारी किदो। जना असो लाल जन्मेन आयो। हाव रे। हा। 14 वरस तप करणू लागो। जना भीमा नायकेन जना मारो सेवालाल जन्मेन आयो। अतराज कोनी, देवी विचार करन केरी छ। वा, वा, वा। हा। जना सेवा भा केरो छ। भीमा नायक बोलाया। हो, ठीक छ, के लागो बेटा। वा, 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 वा। जना साती देवी विचार किदी। हा, आणि नाहेण करेन जारी छ। काली कुंडेर माई। नाहेण करेन जारी छ। नाहेण करेन जारी छ गंगा नाहेणेर माई। वा, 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 वा। हा, डिलेर खसखसन मेल काढरी छ। हा, आणि मेलेर गोळी बळाई। वा, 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 वा। आणि लेताणी भीमा नायकी कना रे, भीमा नायकी कना। अरे। गोळी दिली भीमा नायकेन। विजय भाऊ धारू चौहान, ये हमार चौहान भाऊ समती, हा, 101 रुपया हमार भजनी मंडळीन भेट दिने छ। ओनून सेवा भाईर आशीर्वाद, याडी जगदंबारो आशीर्वाद। वा, वा। हा, आणि चालू कार्यक्रमेम सुरुवात। भीमा नायक घरे आवगो। आवगो, आवगो। संपन्न। हो। समिसान दोयन बेस गे याडी धर्मणीलू। हा, हा। आणि देवी दिनी जको प्रसाद। हा। मार धर्मणी याडीन देनाको। देनाको। देख, हा। 14 वरस तपेन बेटो तो भीमा नायक। हा, हा। मार धर्मणी याडी घर जकोळीन दिवो बाळ दिनी। वा, वा, वा। आणि वो सुद्धा बेठी वेरती। हाव रे। देखो, हा। 14 वरस तप करणू लागो। हा। संपत। हो। जना, जने दी दन रे बिताला। वा, वा, वा। याडी जगदंबारो प्रसाद लेलदी। हाव रे। संपत। हो। एक महिना आयगो। हा, दी महिना आयगे। जने दी दन रे बिताला। हो। डोहाळा लागे मार धर्मणी याडीला। वा भाई वा। डोहाळा लागे रे याडीला। जने दी दन रे बिताला। वा, वा। दी अढाई तीन महिना दन वेगे मार धर्मणी याडीला। बोला, बोला। संपत, डोहाळा करा लागत हमारी याडी उंदून मालम। 3 महिना दन वेगे, गर्भवती वेगी। हा। डोहाळा लागत। लागत, खाणो पिणो लागत। लागत कोनी? हा। अब हमारी एवढी तो वेगळोच खाऊ पिऊ लागत। हाव, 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 हाव। मेळ छे ना आपली एवढी। हा। मार भोजाईन खाऊ पिऊ लागो। अभिजित भाऊ राठोड, हा। एनूर समती 21 रुपया आये छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाईर आशीर्वाद। वा, वा, वा। चालू कार्यक्रमेम सुरुवात। हा। मार भोजाईन डवाळा लागे। लागे, लागे। कोल्याच खपटे। कोल्या खारी का धूड खारी। हा, हा। हाव। काई घामारी याडीन डवाळा लागे छ। राखेल खपकावचो। अब राखेल पिवाळी कसो लाल जलमी। हाव, अंगार लगायवाळो जलम्यावाळो। पिदाड्या जन्म कोनी काई? हाव। हा? हाव। करण केच। हा। धर्मणी याडीन डवाळा कसेर लागे? वा, वा, कतच के लागी तलवार। कतच तलवार। बादशार मुंडी काटा लागी। कतच के लागो बादशाह। वा, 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 वा। ओर मुंडी काटू तो मुंडी। काटू। दनेती दन भरागे। वा, वा, वा। 3 मिना, 4 मिना, 5 मिना, 7, 9 मिना दन चलेगे। आणि मारे सेवा भाया जन्मेन आयेवाळो छ, जन्मेन। आयो। देवी केरी, सुरा सातेला तोल जाणो लागा, अवतार मळी याडी उदरेन। स्वर्गेर माई। देवी केरी, सुरा सातेला। देवी केरी, सुरा सातेला तोल जाणो लागा, अवतार मळी याडी उदरेन। बोल, बोल। सेवालाल रोलेला, देवी के दिनी, सुरा सातेला तोल जाणू लागा, अवतार मळी याडी उदरेन। वा, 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 वा। बाळा झाला मो धर्मणी याडी। बाळा झाला मो धर्मणी याडी। 9 मिना 9 दन पूर्ण वेगे। वा, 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 वा। 9 मिना 9 दन पूर्ण वेगे। 1739 सालेना 15 तारीख फेब्रुवारी मिना सोमवार दन वेतो दन। वा, वा, वा। मारो सेवा गारो जलमेना। मारो सेवा गारो जलमेना। 1739 सालेना 15 तारीख फेब्रुवारी मिना सोमवार दन वेतो दन। मारो हीरा आयो। मारो सेवा आयो। संपत। 1739 सालेना। हा। नंदालाल श्रावण भाऊ राठोड, यवतमाळ। ये भाऊ समती हमार भजनी मंडळीन 51 रुपया भेट दिले, तर सेवा भायार आशीर्वाद, याडी जगदंबार आशीर्वाद आणि चालू कार्यक्रमेर सुरुवात। संपत। मार सेवा भाया जन्मेन आवगो। स्वर्गेर माई आनंद वेगो। सारी तांडेर माई, जगेर माई आनंद भरा। आनंद वेगो। सुकी रिंगळीन पाणी फुटगो। हरे झाड, सुके झाड हरे वेगे। अतरात कोनी संपत। स्वर्गेर माई देवी विचार करीच। वा, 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 वा। हा। काय रे? स्वर्गेर माई, हा, साती देवी विचार करायला चली आरी बापू भीमा नायकेर घरेला। वा, वा, वा। साती देवी। साती देवी। सवासणी वेताणी। भीमा नायकेर घर आरीच। हा, आन भीमा नायकेर घरून मनख्यान आवडेनी। आवडेनी। बाई मनख्यान आवडेनी। वा, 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 वा। आणि साती देवी भळन आरी तर भळन। अरे। साती देवी विचार करायला चली आरी बापू भीमा नायकेर घरेला। बोल। नाम जपारी रा सेवालाल तारो। नाम साती देवी विचार करायला सवासणी वेताणी आरी भीमा नायकेर घरेला। वा, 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 वा। पाळणेर माई बाळ सुतो वेरो। आन बाई मनक्यार झुंड मळावर। अरे, मळाई मळाई मान उबरगी, मळाई मान। सवासणी वेन आवगी। वा, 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 वा। केनी कळे कोनी दिनी। अरे। कुणले? केनी कळत कोनी। आणि वो झुंड मळायेर माई आताणी घुसगी संप। हा, आणि सेवा भाया पाळणेर माई रमरोच। हा, आणि वो तर पाळणो हलारी तर पाळणो। सेवा भाया पाळणे मा सुतो। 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 मोती भाया पाळणे मा सुतो। उठ रे भाया साती देवी आई ता। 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 सोनेरो पाळणो लाई ता रे जगत माई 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 ता। सेवा भाया पाळणे मा रमरोता। सेवा भाया पाळणे मा रमरोता। रेशमेरी दोर लाई ता रे, साती देवी आई ता। रेशमेरी दोर लाई ता रे, जगत माई। विचार करेर वात छ। हाव रे। सवासणी वेताणी आई। वा, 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 वा। केनी कोनी कळे दिनी। कळे कोनी दिनी। अन असे बाई मनक्यार झुलरेम घुसगी वो साती देवी। हा। विकास भाऊ कदम। हा, पुसद तालुका। हा, यवतमाळ जिल्हा। धन्यवाद, धन्यवाद। एनूर समती 51 रुपया आये, धन्यवाद, धन्यवाद। हा, परवीन भाऊ चव्हाण, इंजिनियर साहेब, रवी राठोड, एनूर समती 51 51 रुपया आये, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेर सुरुवात, म्हणून सेवा भायार आशीर्वाद। जना सोनेर पाळणो मार सेवा भायाना। हा, रवी, रवी भाऊ। हा। रवी, रवी। प्रवीण चव्हाण, हा, के दिनो। हा, रवी राठोड, एनूर समती सुद्धा 51 रुपया आये, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेर सुरुवात। हाव रे। संप। दथेवडी लोक। सेवा भायाना। हा। सोनेर पाळणेर माई रमरो छ। वा, वा, रेशमेर डोर। रेशमेरी डोर छ। वा, वा, वा। हा। काई खेळ तोरो। जुनो मार बाप भजन बोलतो तो। हा। कुण लगायो रेशम डोर। रेशमेर डोरेन रे। हा, हा। अन वो डोरेती पाळणो हाला रे, पाळणो। अन सिर सेवालाल गंडा गे नाम कनी रे, भुलागो काई छोरा तो ना? करा तेती संपत। हा, हा। भीमा नायकेर आंगणेर माई। वा, वा। साती देवी आवगी। साती देवी न कोनी तांडेरो झुल्लर से हमार बाई बन केरो छोरी पोरीरो झुल्लर नावरो कोनी, झुल्लर नावरो। आणि वो झुल्लर माई आनंद काई नानक्या छ का? वा, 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 घणो आनंद। हा? मारो सेवा भाया भगवान जन्मेन आवगो। सारी तांडेवाळेन खुशी वेगी, मार बंजारा समाजेन खुशी वेगी। वा, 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 वा। आणि तांडेरी सारी छोरी पोरी रमेन निकळी, रमेन। जना मा रमे लागी दिए झुला रे मामा। रमे लागी दिए झुला रे मामा। माई सेवा भाया जन्मेल आवगो। सज्जन हो, हा, जे आपणासी ठावे इतरासी सांगावे। मार तुटे फुटे बोलेती तमेन सांभळावो छू। मार नंतर जे ओरिजिनल माहिती छ, तमेन हमारे गुरुबंधू सुखदेवजी महाराज सांभळायवाळ छ। हा, आणि एर नंतर एकच भजन बोलतानी मार कार्यक्रम पूर्ण विराम देवाळो छू। मार सेवा भाया जन्मेल आवगो। काई कार्य कामगिरी किदो संपत? हा। जन्मेल आताच बापेन कच, मारो सेवा भाया ढोर चरायो करायो। मारो सेवा भाया ढोर चरायो मारो सेवा भाया ढोर। 11 वर्षेर उमरेर माई बारक्यासो बाळ रा। हा, आणि बापेन केला, तार लकडी मार हातेम देना। अब ढोर चरायेल म जाऊ छू म। 3755। आई भेट छ विष्णू चव्हाण जिंतूर, हा, इंदूर सामती सुद्धा 101 रुपया हमार भजनी मंडळीन भेट छ। जीवन पवार, रेवाळो जिंतूर, मार मामार बेटा, आणि आसरोबा चव्हाण, रेवाळो जिंतूर, इंदूर सामती सुद्धा 101, हा, आई भेटेबद्दल धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ उंदून सेवा भायारो आशीर्वाद, ईश्वर सिंग बापूरो आशीर्वाद। हा, एर नंतर आदर्श। सेवालाल महाराज की, महान तपस्वी रामराव महाराज।